सुमन के जोहार, जय धर्मेन। रौरे के स्वागत है मोर ओम किसके आदिवासी चैनल में। तो करम आवत है, तो करम के कहानी अगर हमें नहीं जानब तो हमें हमार कुड़खर के पहचान कर दो। तो चला हमें जो पुरखा से कहते हैं और पुरखा से जो आयो मन बताते आवत हैं, ओहे के हमिन रौरे मन के सामने याद दिलायब। अगर कुछ जितना जैन ही ओके बताए के कोशिश करब, ताकि हमिन जनाब हमार यूथ मन जान पाए, हमार छोटे छोटे बुजुर्ग मन जान पाए, कुछ कुछ जान पाए, तो ओकरे से हमार कुछ आगे भी कहानी को और अच्छा हुई। तो रौरे मन के मैं जितना जैन होके रौरे मन के बताए के कोशिश करबो। तो ज़्यादा लेट नहीं करके मैं जल्दी जल्दी बताए के कोशिश करबो। काहे ना कि एक गांव में ननका और ननकी नाम के दो बूढ़ा बूढ़ी रहत रहे। तो मन के बाल बच्चा नहीं होत रहे। ऐसा कुछ दिन बितात रहे। एक दिन ननका ने सपना देखलें। सपना में ई देखलें कि अगर तीन ठू करम डौरा के कैट के आइन के पूजा सेवा शुश्रूषा अगर उमन करबाएं होले उमन के गोद में कुछ बाल बच्चावे कर आसरा देखी। यह चीज के जब ननका बिहाने उठ के उकर बुढ़िया ननकी के जन बतलाएं कि अगर हमें तीन ठू करम डौरा आइन के पूजा शुश्रूषा सेवा शुश्रूषा करब होले हमार बाल बच्चा आवे के आसरा देखी। ये चीज के जब कर बुढ़िया ननकी के बतल गलक, तो हाँ, वो मन दोनों जन एग्री हुई के तीन ठू करम डौरा काट के आइन के पूजा सेवा शुश्रूषा करलें। ऐसा कुछ दिन कर बाद गेलक तो ननकी के गोद में बाल बच्चा आवे के आसरा देखलक। तो ऐसा कुछ दिन गेलक और उनके बाल बच्चा भी होलक। और यहाँ मेन रोल में कहल जाए कि यहाँ 7 बजे से भीतरे से दू जन कर यहाँ कहानी में लगल जाए, कर्मा और धर्मा, जे कि बार बेटा गो के नाम कर्मा और छोड़ के नाम धर्मा। तो जब अकाल होलक तो उ मन के का कहबो, बच्चा बीबी मन के का कहबो, उस समय में कंडीशन बहुत खराब रहे। तो के कैसन पोसाब के कि उ मन चलना परदेसी काम करे। हुआ उमन गेलाए, हुआ अच्छा खासा काम पलाए और हुआ अच्छा खासा उमन पैसा कमालाए और उमन अच्छा से हुआ कमाए के वो दोनों भाई डिसाइड कर लाए कि हमके घर जाए का है, बहुत कमाली हमें, बहुत रहली, तो हमके घर जाए का है कि उमन डिसाइड कर लें। तो उमन हुआ से निकले के लगलाए घर के रवाना में। तो उमन आवत है, आवत है, आवत है। उस समय में तो खुचरा पैसा, उस समय में नोट पैसा चलाते रहे कि नहीं कहीं पर, बट खुचरा पैसा उमन तो भारी उस समय में तो जितना कमाए रहे तो गोइंट बांध के बैग में धर के आवत रहे, बैग का गंठी जो बांध के आवत रहे। तो ऐसे आवत रहे, आवत रहे, बहुत दिन से थाक गए और वो एक जगह में डेरा रहले, माने जगह एक जगह यहाँ रहले। तो जगह के पासे करम गाछ भी रहे, करम गाछ के पासे डेरा रहे के कहे ना। हुआ जब हुआ से धर्मा के कुछ पेशाब लगलक। धर्मा कहलक, भाई, मैं तनी पेशाब जाता हूँ और बैग के देखत रहबे गलक। जब धर्मा गो पेशाब होते गेलक, कर्मा के तो लालच बढ़ गेलक और कर्मा तनी लालची आदमी रहे। तो उ का करलक कि धर्मा से कुछ पैसा वो निकला के ओकर बैग में भेज दिलक। लेकिन ई चीज के धर्मा के पता नहीं रहे कि और तनी धर्मा तनी धार्मिक आदमी रहे, तनी अच्छा आदमी रहे, वो कुछ ऐसे पता नहीं चलक। और फिर वो धर्मा अलग और फिर से वो मन निकले के लगल गांव के तरफ। ऐसे चलते गए, चलते गए, चलते गए और उमन आवे के समय में उमन खबर दे दिल कि उमन पहुँचल सीमान के पास। तो सीमान के पास तो हम गांव के आदमी मन भी बुलावले करे गाँव। तो उस समय में उमन गांव के आदमी के खबर दिलें। खबर नहीं दिलें कि कहलें कि हमिन आवा थी, गांव जाती, तो हमके welcome करे कर पाए, हमारे गांव के आदमी मन welcome करे कर पाए। हमें तो बहुत दूर से आवा थी और बहुत दिन के बाद आवा, तो हमके welcome कर पाए, स्वागत कर पाए, उमन गांव वाला के कही देवा कहना। और उमन सीमन जगह रहलें, लेकिन गांव वाला मन welcome करके नहीं आलाए, स्वागत करके नहीं आलाए। और वो मन कहे कि करम रहे, तो करम में पूरा पूजा सेवा शुश्रूषा में मन नाच गीत में हुआ मैत के और अबे निकल। तो यह गुस्सा में कर्मा को बहुत गुस्सा हो गलक और कर भाई हर के भेजल गलक, जा तो भाई देख के आबे हुआ का होते गांव में, का लेकिन नाम के लेके नहीं आले। जब धर्मा गेलक हुआ देखे के लगिन, तो हुआ दिखाते कि हुआ कत्तीन टुकरम डौड़ा कैट के पूजा सेवा शुश्रूषा नाच गीत में सब मोह पूरा रसाय जाहे। तो धर्मा भी हुआ गेलक और वो भी रसाय गेलक। वो पूजा ये सेवा शुश्रूषा करके वो नाच गीत में वो भी रसाय गेलक। वो भी तल्ला भुलाए गेलक, कर्मा के आने के निकलक। फिर करमा कुछ वेट करला। कुछ वेट करके बाद वो पूरा फिर से वो गुस्सा हो गला कि मोके काल लगे नहीं आवत है, मोर भाई भी गला खुंदे रह गला, कुछ लगे नहीं आवत है, का करे पड़ी। पूरा गुस्सा में वो पूरा निकला, फिर गांव तरफ गेलक। पूरा हुआ देखा थे कि अखड़ा में तीन तो करम डोड़ा गाइड के, नाच के, पूरा देख के, पूरा वो मन पूरा अच्छा से मतलब मनात हैं। तो कि दिख के पूरा वो गेलक और तीन तो करम डोड़ा के ढाई के पूरा उखड़ा के फेंक देलक और ओकर बीबी बच्चा के साथ वो घर चल गेलक। तो ऐसा होलक और सब गांव वाला मन फिर भाई गेल फिर और कहलक। ऐसा कुछ दिन बाद गेलक तले जितना कमाए रहे कर्मा, ओकर तो खत्म हुई ही ऑलरेडी और वो जितना कमाए रहे, खत्म हो गलक। ओकर काम जितना कमाए रहे, कमाई के रहे, पैसा भी पूरा खत्म हो गलक। तो ऐसे सिचुएशन हो गलक कि ओकर चले के लगे भी बहुत मुश्किल हो गलक और बहुत असुविधा पड़ा थे। तो ये चीज के धर्मा को देखे के नहीं सहलक कि मोर भाई को, अगर मोर निजर भाई ऐसा परिस्थिति में गुजरा थे। तो वो का करलक, ओकर खेत में रोपा रोपे के लगिन वो कर्मा के और ओकर बुढ़िया के बोला लगलक। जब रोपा लोपे के लगिन गेलक कर्मा गो धर्मा के जमीन में, तो देखा थे कि हुआ भी हरीरा पूरा मस्त अच्छा कसा हुई है। धर्मा के खेत में पूरा हरा भरा पूरा भरल है। तो जब रोपा रोप के अलाए, कर्मा रात में डिसाइड करलक, काहे कि कर्मा तने तने बदमाशी टाइप कर रहा है। तो डिसाइड करलक और रात रात गेलक और का करलक कि धर्मा के जितना भी खेत में रोपा रोपल रहे, ओके उखड़ाए उखड़ाए के, उखड़ाए उखड़ाए के फेंकते चलक। जैसे फेंकते चलक कि हिंदे रोपा माने का गो है धान गो हिंदे रोपाई हुई गेलक, रोपाई हो जात रहे। तो ऐसन ऐसन करते भीतरे एक आकाशवाणी से मार्गो से एक सुनाला कि अरे कर्मा, जो तुम काम करत हस नी, ई काम बहुत गलत करत हस, ऐसे नहीं करे चाहिए। तो ई काम के फल तो निश्चित कर्म कर फल माने कर माने पाप कर कर्म माने कर्म कर फल भगे पड़ी तो के जैसे तुम करत हस। तो ये तले कर्मा को पूछलक कि मोके का करे पड़ी जो कि मोके इससे मोके बचेगा है। तो यहाँ से कहा लगला, क्या करते हैं, तीन ठो करम डोरा काट के आइन के अगर पूजा सेवा से करबे होले, तर जितना भी है, तर पाप जितना भी तो ये है, तो अच्छा खासा हो जाए, सब कुछ सही हुई। तो यह चीज के कर्मा को डिसाइड करलक और वो निकल पड़लक करम डेढ़ के खोज में। करम डेढ़ के खोज के यहाँ से स्टार्ट हुई फिर से और एक नया शुरुआत, नया शुरुआत नहीं का वो करम डेढ़ के खोज में चलने लगलक। जब चलने लगलक, करम ढोड़ा कर खोज में चलक, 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 कुछ दिन कुछ चलक। ओके तो बहुत भूख, पानी, प्यास सोच लगा थे। तो एक पोखरा देखलक। जब पोखरा देखलक, जब पोखरा के पास से पानी पिए लगिन गेलक, जब पानी ऐसे ना उठाए के आइन के जब देखा, पीबो के कहा सोचा थे, हुआ कहलक कि वो पोखरा के पानी पीलू और पीलू। वो पूरा हुआ से पूरा पूरा निराश हो गलक फिर और मोर का दशा कर रहो, का ऐसा जो मुके ऐसा भुगत पड़ा थे। फिर और चले लगे, चले लगे, चले लगलक, चले लगलक, एक डुबेर गछ पलक। डुमेर गाछ में भी हुआ केलक। जब डुमेर के चीर के फेर के देखा दे जे वो डुमेर में का पूरा पिलू हो जाए है। तो हुआ से भी नाराज, मतलब पूरा निराश हो गलक और पूरा फिर से और आगे बढ़े चलक, चलक, मैं का दशा में का पाप कम कर रहा कि जो मुके ऐसन भगत पड़ा थे। फिर और चले लगलक, चले लगलक, चले लगलक, एक ग्वाला पलक जो उसकी दूध दोहत रहे। यहाँ सोचला कि हाँ, हुआ मैं जाए के दूध भी कुछ पी लबो। हुआ जब पहुँच के देखलक, हुआ से देखा थे कि हुआ से दूध का निकले, हुआ से खून निकला थे जब दोहा दे दूध। हुआ भी पहुँच के देखलक, पूरा हुआ से भी निराश हो गलक और पूरा फिर आगे के रवाना में चले लगलक। जब गेलक, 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 एक बूढ़ी को चूड़ा कुटत रहे। देखलक हुआ, हाँ, मैं जाके यहाँ चूड़ा कुछ तो खाए लबो, भूख लगा थे। हुआ जब पहुँच के देखलक का चूड़ा का निकल, हुआ से कुंडा भूसा निकला था। वो भी यहाँ से पूरा निराश हो गलक और पूरा फिर और चलते गलक, चलते गलक, चलते गलक, आगे आगे जाते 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 एक का कहन समुद्र में हुंदे पूरा देखा था कि करम आहे, करम गाछ आहे और यहाँ से मुके लाने का है। जब हुआ से कैसन पार हुई, हुआ से कुम्भीर रहे। कुम्भीर के कहल गलक कि कुम्भीर, मोके हुआ जाए का है, मोके पार करे का है, कुछ पार कर देवे वाला अच्छा हुई। तो मैं जो ये है, वो सबके बताते चलक कि मैं ऐसा ऐसा पाप काम कर रहा हूँ, मोके ऐसा मुके आने का है। तो कुम्भीर कहलक कि मैं तो यहाँ पानी में छटपटात हूँ, तो के कैसन मैं पार करबो। जब कुंभीर भी मना कर देलक तले सो मन हाँ ओकर ये के बुझक पड़लै कि परिस्थिति के बुझक पड़लै और ओ मन एक कहन कछुआ के रिक्वेस्ट करलै कि सब मन सन सपोर्ट करके कछुआ के रिक्वेस्ट करलै और कछुआ से करमा को गलत उ पखेर और तीन टो करम डौड़ा काट के आइन के जब एखन घुरा थे, ओकर सब के जितना भी पाप कम कर रहे हैं, ओकर बताते बताते आवत है और सब मन जैन पकड़ना कि कहाँ हम इनका का पाप कम कर रहे हैं। तले जब फर्स्ट स्टेशन पहुंचा थे, जब कुंभीर जन पहुंचलक, कुंभीर के जब कहल गेलक कि तो जो पाप कम कर ओहे लगिन तोर ई पाप के फल ते भगा थिस, हिया ते पानी में छटपटा थिस, काहे कि पाप कम ई कर रहिस कि तो जो करम उपवास कर रहे हैं, जब करम भोसाक लगिन आए रहे हैं, जो दे करम ढोड़ा इनके भोसाक लगिन आए रहे हैं, तो उस समय में तो वो भोसा माने एक करम धर रहे जहाँ वो के तो एक खाए रहिस, ओकर फल तो एखन भोगा थिस। तो हाँ, वो भी मतलब कि हाँ, मैं तो पाप कम कर रहा हूँ ऐसे, तो वो भी जखन ओकर संग कर्मा संगे ही चलते लगलक कि मने अच्छा करे लगिन वो। तले फिर गेलक असन में जाते हैं, जाते हैं, जाते हैं, एक ओकर बदे का हुई जोन की जो बुढ़िया चूड़ा कुटत रहे, हुइया भी जब पहुँच के माने ओकर पाप कर ये के बतल गेलक कि तई ऐसन कर रहिस, क्योंकि कहल गेलक कि तोय जो काम कर रहिस, जो करम उपवास करत रहे, ओ मन के तोय चूड़ा के बदला तोय कूड़ा मिसाई के देत रहिस, भूसा मिसाई के देत रहिस, ओकर पाप कर पश्चात तो के भगे पड़त है, खन वो पाप कर कर्म तो के भगे पड़त है। तो वो भी हाँ, सही बात है कि मैं भी ऐसा कुछ कर रहा हूँ जो कि। तले वो फिर वो मन संगे चले लगले। जब उनसे आवत है, दूध दोहे वाला ग्वाला जगन पहुँचना है, तो वह ग्वाला भी वसन जो कि जब उपास पियास आदमी मन रहत रहे कि जो भी रहत रहे आदमी मन के, वो का दूध के जगह में पानी मिसाई के देत रहे। तो वह के कहल गेलक कि तैं जो भूल कम कर रहे, जो पाप कम कर रहे, जो दूध के जगह में तो पानी मिसाई के देत रहिस, तो एकर फल तो के भगे थी सकन। तो वह भी हाँ, मैं वो भी मनलक कि हाँ, मैं ऐसा कम करत रहा। तो वो भी वो मन संगे चले लगलक, करम डोड़ा देर के और करम होते से डोड़ा के then के और फिर आवत है। तले का ग्वाला उसका बदे डुमेर गाछ। जब डुमेर गाछ भी जैसन वो यहाँ भी कि जब आदमी मन जात रहे, वो खाए के लगिन नी देत रहे, खाए के लगिन ये होत रहे, मतलब कुछ नी होए परत, माने का कहो, खाए के लगिन नी देत रहे आदमी मन के। तो है कि डुमेर गाछ भी कहल गेलक कि मतलब जो पाप काम करिस, तो पाप कर काम कर पड़ता है भगातिस। तो मन सब मिस के चले लगले। एखन का तालाब जो कि पोखरा जगह पहुंचला। पोखरा के मालिक के जब कहल गेलक कि तय जो आदमी मन आवत रहे, तू मन के ते पानी पिए के लगे नहीं देवातिस, तो है बचा है कि दो कि तो के कर्म वो है पाप कर कर्म कर फड़ता भगातिस। तू मन सब निकले के चले लगना कि हाँ, मैं पाप कर काम अच्छा हो जे, ओ मर पाप धोए हो जे के सब मन निकल गेले। ओ करम तीन ठो गाड़ के हुइया गेला, अखड़ा गेला, पहुंचना, करम गौड़ा तीन ठो गाड़ना और पूरा पूजा सेवा शुश्रूषा करना सब मन और वो मन के सब अच्छा धन दौलत और अच्छा खासा सब सही होला। तो इस कहानी के कहे ना कि अगर केकर अमंगल चिंता नहीं करब, केकर बुराई चिंता नहीं करब, सही दिशा में जब और सबकर सही चिंता करब, तो इसने अगर हम सबकर अच्छा इंसान बना धार्मिक धर्म लिखे, तो हमार अच्छा खासा हुई कि अगर अमंगल चिंता नहीं करब और जो भी जो कब पाप कम कर रहे हैं, वो मन कर पाप कर कम कर पड़ो, वो मन भगात रहे हैं, तो सहल के नहीं करे कहे तो सहल के अच्छा काम।